हम साइकिल नेटा जतिया पाकी किची का करिया धर हो मंटू धरैल अपन जा तनी यारे का कोले करा बहिन चो देता ना पाकी को मुखिया का जना बहिन चो ना मुखिया गाय का दो पेल बाबा तकरा माई के चो जा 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 बहिनी जा जा तारा बहिन चो मुखिया तू आ गुलाब के बाद वोट मांगे नु तो तार बहन चो की बार साम्राज्य के माई चोद दिए ठीक बा पकड़ा तारा बहन चो और यह सारे मुखिया अब की बार तारा के बताओ तनी इस साला गाँव में ही तो ना तय है कौन से ऐसे तो सरवा कोनो के बियाह होत नहीं है रोडे रह के चलते बताबो आ तू बहन चो जा तारा बहन चो इहे कहल बा आसमान से गिरा नहीं केरा का थम बजा के लटकनी अरे बाप जा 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 चप्पल टूट गई दादा जा तारा बहन चो मुखिया कबू हाँ तक गरई मारी पड़ता गाँव में बाप रे बाप पहुँचे ना फिर पाकी आगू ये मुखिया एक करा बहन चो जान लेके जाई हाँ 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 गिर गुला काट से ना हो गिरल कहाँ बनी मैं गरई मारा तनी आवत तू एगो बगलिए में से निकाल लो का करबा मुखिया के तब वोट दे के जिता देता लोग पैसा लेके फुसुला देता एगो गरई कूदत का दो ये में पब्लिक के पैसा दे के फुसुला देता मुखिया बहिन गाँव मार देता रोड के हम देखता ही न बाबा कॉल उल बा बाबा के चाहिए आगवा कॉल बटे गोल चलो बाप रे बाप बड़ा दिक्कत बा कह मत तन चलाव तो कलवे भी सरकारी कल सब उहे बड़ी सर लाइन पर चढ़े के बहन चो मुखिया अब की बार आगुल वोट मांगे नु उहे जनी हन आगू पाकी बा पाकी तो बोलही बा जा हमने के तो 500 ना कहां जातनी जाइम बुआ आरे जातनी तन सामान मान लेबे बाढ़ बुआ आवेला बा अच्छा ना ना ठीक है बा लेकिन संभाल के जो है रास्ता बड़ी खराब बा मुखिया सोचते नहीं के बारे में जाए दो अब तो 5 साल तो दिक्कत सही न पड़ी ताकि तो बुरक बनिए गुल बनी जाए अरे बाप दादा एगो तो पाकी में गिर गई नहीं आगे हूँ फिर पाकी भेटो 3 गो पाकी बा बाजार में चप्पल तो फेंकिए देनी ठीक है बा कुल जब बाढ़ बुढ़ा आ गई बस तोर सामान ना आई तो कुछ अच्छा चल कहाँ हो कुंदन भाई सर से करा कहाँ चल रहा है लेटाइल पोटाइल बड़ा जात रही आ रहे हो सामान उमान किने खातिर देखो देखो झोरा उरा ले बनी का कोल जा मुखिया जानते बड़ा पहुँचो ना राह निकलता ना कुछ बात तो ठीक कहता रहा तो हरे फिर क्यों हन मुखिया हमारा फ्री के जा लोग ठीक बा कह दी है अपन मुखिया से कब के बार हन नु तो हमनिए के वोट से खाली जीतत रहन केरा के थंबो बैठाइम जाए का के कुर्सी पर तुरत रहन ठीक बा अरे भैया प्रणाम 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 तब और सब बढ़िया बानू तब बढ़िया काम बा ठीक बा अरे भैया प्रणाम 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 मुखिया जी का हाल चाल बा सब बढ़िया बा अरे बाबूआ लियाओ कुर्सी आई बैठी अरे महाराज गजब के लड़ फेकार लइका बा अरे ई पता ना कावन खून में से जन्म ले रहे आई बैठी मुखिया जी को बड़ा गंभीर बात सुने में आइल है का बोली जात रहे वो गांव के आदमी रउआ बारे में पड़ी उल्टा सीधा बोलत रहे गाड़ियों ले देते रहे 2-4 गो
कौन रहे? का पता कौन रहे, जान पहचान तो नहीं खे ओकरा से हमार। चिल्ला है ना? ना कहीं तो मुखिया जी गांव में 6 गोली मार। अरे ना ना बबुआ, ना ना राहुल ना, बॉडीगार्ड बड़ा गंभीर बा। मत कहीं। कतना खियाइले एकरा के कि तोन भर में फेंकले 4 गलन पीस खा जाला। ना ना मैंने लेग पीस। अच्छा लेग पीस। हाँ। तो ठीक बा भाई, तनी जा तनी हम गाँव में। ठीक बा, देखो तनी रोड के रास्ता कौन का बोला तटे बारे में हमरा। ठीक बा, तब प्रणाम। ठीक बा ठीक बा ठीक बा। ठीक बा। चली छोड़ दे तनी रहुआ के। चली चली काला चीज चले के बा। छी जो रहुआ के गाड़ी देते रहो दे चलल बा। चिन्ह तड़ है ना? हां हां गाड़ी का निमन चिन्ह त नहीं। चलो आवा बातचीत करल जाओ। आवा। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। क्या ही रहुआ? मुखिया। मुखिया 5 साल से गांव पेलवावत रही। हाँ? कहीं तो मुखिया जी 2-4 गोली मारी सारे के। ना ना अभी बाबू के पीछे न घूमत रे, पकड़ा गुलेरा हमें नु मार के गांव काट ले। जानता हो सनी सब जानता से, सब ना बोले के चाहिए। सरहु करिया भुराट साले बॉडीगार्ड लेके घूमत रहनु, कोनो झाट ना उखड़ी हसन हमें। काहे महाराज, काहे ऐसे बोला तनी? काहे बोलत नहीं महाराज, कोनो राह पनिया बाटे हैं? बताओ करम पार्टी राहे में घुस घुस गांव फाट जाता है सब माटी निकल। बताओ कतही रास्ता बा ठीक भाई यही रास्ते नु बा सब। रास्ता बा लेके चली लगाओ भैंस लेखा लवाड़ी मारे यहीं में। तो तनी चली, तनी हमरो के दिखा दी कहने खराब रास्ता बा। ठीक भाई रहा तो सब पाकी के मारे है, चप्पल ऊपर सब टूट, चप्पल थोने फेंक देनी। के दिया का दाम देबा तू बगली में पामर? छोड़ी मुखिया बोलो, मुखिया के झट बनबो। अच्छा छोड़ी छोड़ी भैया जी छोड़ी, ई सब ना बोले के कुछ ले दे काम निपटा दे। लान ले देके हमरा लेवी ना पैसा कुछ सब। इसको राउर इज्जत नहीं रखन मुखिया जी। देखिए अब एकरा के एकदम- पैसा देते नहीं जते यहाँ के नहीं खिमाना, तब अब रौरे समझाई क्या के भाई मालावा निकाली ना सब हो जी के लिए। कितना देम कितना लेम बोली ना। ना गांव नगर के देख लियो सन रो, गांव नगर में कह देम। अरे छोड़, कहा के हु देखो त लौका त कौन आदमी थोड़े ले टाइम लो मौका आइल बा, फिर मिली ओली ना। देखो तो हमारे गांव समझ में हल्ला ना होके चाहिए, अरे इज्जत बा ना हम। हाला ठीक बा। ठीक बा, बोली कितना चाहिए बोली। दो दीही मुखिया जी 5-7 हजार निकाली। ला दीही अपन आदमी बानी। हो न। ठीक बा मुखिया जी प्रणाम। ठीक बा, प्रणाम प्रणाम। चली चले काम हमनियो के। ठीक। हाँ तो देखी जा, ऐसा ऐसा घूसखोर रहेला सन गाँव में। ठीक बा, ऐसा ऐसा खन के पैसा दे के बना देवे के चाहिए। मुखिया से एकदम जीता, ऐश कर, फंड सब लूटत रह।